बना दी। के के सपने दिखाए थे कि शहर में रवांगे, नू रवांगे। अड़ा कती गोबर में मिला के गोबर ए बना दी। रात सपने भी गोस्यां के बिटोड़ां के आण लाग गए। आज आण दे इसने घर ने। बेरा नी कई देर हो ली जाई ने, गां ने गैरा गेरया कोनी। सुनीता। हाँ माँ। गेर दिया गैरा? हाँ माँ, गेर दिया। तूड़ी छाण के गेरी है, निरी इसमें वा हो री थी, रणी। गोबर भी गेर आई? ना, गोबर तो घाल के धर राख्या मन्ने, गेर के आऊंगी। के हो गया? ठीक है बेटी, गेर आ गोबर, भूख लाग री, फेर रोटी बना ले। आए माँ, पहले गेर का सुलटा ल्यूं, फिर बना ल्यूंगी रोटी तो मैं। ठीक है। काम हो जाएगा फिर। ना, यो तो नमेड़ आइए, फेर बना लिए रोटी। ठीक है माँ। सुणै है, सुणै है के? एक गिलास पाणी का लाइए। के है, क्यों टाडै है इतना? ले, के बिनोले खा के आया है, परे ने मर ले बेशरम। क्यों सारी हाण टाडी जा है? एक आधी बार सोळा माथा बोल लिया करे। अच्छा, टाडे भी मैं जाऊं, कड़े मर रहा था सवेरे का? कड़े के मर रहा था, अड़े तासां पे जा रहा था। तासां आळे के खाण ना देंगे, खेत में जाया करे। खेत में सारी जिंदगी हुई कमांदे ने, खेतां में कमांदा रहूंगा के? रहण दे, कड़िए नी न्याल करी। एकली मैं कमाई, हाड काले हो गए मेरे तो कमांदी कमांदी के। जा, जल्दी रोटी ला दे मन्ने, तोली रोटी ला दे मन्ने, हिसार दफ्तर में जाके पिलसण के कागज जमा करा के आणे हैं। तेरी कोनी पिलसण बंधदी, तन्ने 3 साल हो गए हांडदे ने, नुए भाड़ा फूक के घर आए जे है। रे तोली रोटी ला दे, कालजा कट लिया है, शाम ने तेरा किस टाइम आऊंगा मैं? और कालजा तो मरे नी लिया, ल्याऊं हूँ, देखूं बहू ने पो राखी है के। सुणै है के? वो खुट्टी पर झोला टंग रहा है, उसमें पिलसण के कागज, वो लाइए। ले आई। ले। अर तोला गड लिए घरां कानी। कदे ओड़े बैठ्या रहवै। ओड़े बैठा रहना मन्ने वो ही काम है के, और भी तो काम मन्ने। काम है, काम कुम कुछ नहीं, ब्हाने लांदा हांडे जा, 3 साल हो गए, न्यू बता एक भी काम पूरा करे दफ्तर का काम में इसा हुआ है, चार चक्कर कटवा दे हैं, एक एक साल में 10 चक्कर कटवा दे हैं वे। हाँ, तेरा मुंह देख के कटवावां, ले मन्ने दे कागज, मैं सांझ ने पिलसण बंधवा आऊंगी। जाके आ तो एक बार। हाँ, जाके आ, तो क्या खातर रख रख्या है? ये काम करण खातर रख रखे हूँ बस थारे। ना, काम ने, और के है तो? जा तासां पे, खेत तन्ने छोड़ दिया, बालकां का ध्यान रखणा तन्ने छोड़ दिया, और के करेगा तो? बुढ़ाकड़ है, चल जाई, मेरा मुंह कान देखे जागा के? और बस तो जाएगी तेरी लिकड़े, फिर कहेगा मन्ने आड़े वार का होगी। हाँ बेटा सुनील, कैसे चल रहा नौकरी नाकरी का भाई आपका? बढ़िया चल रहा है तो। ड्यूटी कहाँ है भाई? ड्यूटी हिसार है, सवेरे ने जावां हाँ, सांझ ने घर आ जावां। बहुत अच्छी बात भाई, नजदीक आ गया बिल्कुल तू तो। और यही मौज है। बढ़िया बेटा, ये तो बहुत अच्छा। और जॉनी, तू के कमा रहा आजकल? बस यार, खेती कर रहे हाँ। तैं ठीक रह गया, नौकरी लाग गया। मैं तो ले ठीक रह गया, मन्ने तो तू भी लाग रहा करणा। लाग तो रहे हैं भाई, देखे जा लाग गए तो। लागेगा यार, लागे क्यों कोनी? मेहनत तो घणी करां हाँ, भर्ती भी देखण गए हैं भाई, कोई सूत कोनी बैठदा। मेहनत जारी रखो, कामयाबी जरूर मिलेगी। अर बाकी मेरे लायक कोई सेवा हो तो बता दियो। ठीक है ताऊ, राम राम। राम राम भाई। ठीक है भाई, फिर हाँ। सुनीता है। हाँ बेबे। के कर रही है? कुछ ना बेबे, आराम, चाट धरया है। तेरी सासू कित ओड़ गई? मेरी सासू बाहर जा रही है, आज बैठ के बात करांगे। बैठ जा। बैठ। सुणा तो मीना, ठीक सै बेबे? ठीक सूं बेबे। कई दिन में गेड़ा मारया, के बात? के करूं, घर के कामां में उलझी रहूं हूं बेबे। आ जाया कर कुइयां। के आ जाऊं, टेम में कोनी लागदा बेबे। तू भी मेरे ढाल काम में उलझी रह। और तू भी सारी हाणे मंडी रहवै है। के करूं बेबे, घर के काम में इसे हो जा। आए मेरा देवर भी नौकरी लाग रहा है, फिर भी दुखी हो रही है। के करां बेबे, डांगरां तो करणा ही पड़ेगा। बेच दो इन्ने बैरन, शहर में रहण लाग जाओ, कमाइयो और खाइयो। रहण तो लाग जां, फिर मेरी बात कोई मानने भी, किसने कह दूं? ना मेरे सासू ससुरे मानते, ना वो तेरे देवर मानता। ये तो तेरे सासू ससुरा ने गैल ले जे, सारा देश लेके जाण लाग रहा है। आए, मेरे सासू ससुरे कोना जाके राजी शहर में, इस गांव ने कोना छोड़ना ही। मना ले बैरन। क्यूकर मनाऊं, तू नू बता, क्यूकर मनाऊं? ए लुगाई के कुछ नहीं कर सकती, सब कुछ कर सके है, मनाण पावे जे। मेरी बात इस घर में कोई कोनी मानदा। बस मन्ने तो नू लगा रहे हैं, बस डांगरां गैल डांगर होई रह, यो घर का काम करी रह, इस चार दीवारी में कैद कर राखी हूँ मैं तो। ए, फेर भी कोशिश करणा की किमे नी होंदा, लुगाई तो सब कुछ कर सकै, देख तो ले करके कोशिश करके। तो बात तो सही कहवै। चल, एक दो बार और कह के देखूंगी। हाँ, मान जाएगा कोशिश तो कर ले। हाँ, तन्नै बेरा है, जे लाग रहा बहुत दूर है। हाँ, बेरा है, लाग रहा नौकरी हो। वो भी नाटै था घरक्यां नै ले जाण तै, बहू नै भी नाटै था, घरक्यां नै भी नाटै था। फिर उसकी बहू नै कह्या, मैं तो एक दिन गई थी उनके घरां नै, कह के आई थी, वे तो न्यू कर ले, न्यू कर ले, वा भी दुखी हो रही थी तेरे की ढाल। वो तो एक दिन लड़ी थी उस गैल, वो तो तीसरे दिन बेरा पाट्या, ले गया आपके बालक बच्चां नै गैल ही। तू भी करके देख ले एक दिन किमे। सच्ची ले गया ये? और के मैं झूठ बोलूं बेबे, ले गया सच्ची में। बस तो फिर मैं भी एक बार और कह के देखूंगी। देख लिए बे, तेरे हिसाब तै कह दी। देख, मैं तो कहंदी कोनी तन्नै तो लड़िए अर झगड़ा करिए, वो तन्नै समझाणा कुकर करणा। ना बेबे, लड़ाई क्यों करूंगी, आराम तै कह के देखूंगी एक बार। तन्नै करणा बे, मैं तन्नै न्यू कोनी कहंदी। बेबे, मन्नै उन ताईं भी कोनी कहा था, ताम लड़ियो। बाकी तरीका ही हुए बेबे, तो तेरे हिसाब तै मना लिए। ठीक सै बेबे, करके देखूंगी बात, दिखा बन जाएगी तो। आजमाऊंगी तेरला तरीका भी, काम आ जा तो। देख लिए बेबे, तन्नै करणा जो कुछ करणा, मैं तो चालूं हूँ। चाह पाणी तो पी जा। ना बेबे, चाह कोनी पीनी, घरां बहुत सारे काम पड़े। ठीक सै बेबे, मैं तो जाऊँ। ठीक सै बेबे, आ जाया कर कोई यहाँ। ठीक सै, गेड़ा मारूंगी फिर। या बेबे सही कहवै है, के बेरा इस आला तरीका ए काम कर ज्या। चल आज आण दे घर नै, कह के देखूंगी। तो कति जिंदगी झंड बणा दी, के के सपने दिखाए थे कि शहर में रहवांगे, नू रहवांगे। अड़ै कति गोबर में मिला के गोबर ए बणा दी। रात सपने भी गोस्यां के बिटोड़ां के आण लाग गए। आज आण दे इसनै घर नै। आ गए आप? आ गया। के करे थी? कुछ ना, काम लाग रही थी। सारी हाण काम लगी रह्या कर, आराम भी कर लिया कर किमे। इस घर में सै भी के आराम 5 मिनट का भी, सारा दिन काम खत्म कोनी होंदा, कित का आराम है? के बात, काम नै इसा के काम हो गया? जब ब्याह के ल्याए, जब तो नू कहो थे कि इसी साल रखांगे डांगर, बेच देंगे। 3 साल हो गए, इब तक ना बेची हैं। अरे बेच के खाएगी के तू? क्यों, इब तो तम नौकरी भी लाग रहे हो, इब तो बेच दो इननै। घर के धीणे बरगी रीस है। आजकल बाजार में देखे है वो थैली वाला दूध, वो पी के मरना है तन्नै? फिर काम देख्या कितना है, सारा दिन थक ली हूँ मैं एकली काम करदी करदी। काम करया तै माड़ी कोनी होंदी। हाँ ना माड़ी होंदी, 3 साल हो गए मन्नै आई नै, देख ले, आई जब इसी थी, अर इब आधी बुड्ढी बना दी तमने काम का धंधा लगा लगा के नै। थोड़ा बहुत तो माँ भी करवांदी होगी। माँ कितना ही करवा देगी, माँ बेचारी ने पूरी उम्र काट दी काम धंधा करदियां नै, इब काम ए करी जागी। और मेरी बात सुनो, इन सारा डांगरां नै बेच के ना किते शहर में शिफ्ट हो ल्यो अपने। कल नै अपने भी बालक होने हैं, उनकी भी परवरिश करनी है। अड़ै गाम में के करांगी रह के नै? मैं गाम में को रह्या, मेरी परवरिश कोनी हुई, मैं भी तो नौकरी लाग्या हो गया। फिर थम नौकरी लागे हो, गाम में रहे हो, मन्नै बेरा है, पर वो थारा टाइम दूसरा था और इब टाइम दूसरा आ रहा है। अपना बालकां पर के असर पड़ेगा गामां में रह के नै, गामां जिसे रह जाएंगे। बस मेरी बात मान ल्यो, आपां शहर में चालना है तो चालना है। मेरी बात सुन, गाम वाले शहर में जान लाग रहे हैं, वे दिल्ली बम्बई जान लाग रहे हैं, और बम्बई वाले विदेश जान लाग रहे हैं, और विदेश में तै घूम के वे गाम आने लाग रहे हैं, तो गाम बरगी चौधर कड़ै पाओगी, नू बता, करेगी के शहर में तो जाके नै? शहर में करांगे के? आप नौकरी लाग रहे हो, मैं कोई छोटा मोटा नौकरी देख लूंगी, पढ़ तो रही हूँ। देख रख्या है, टेम उरे काट ले, उरे बढ़िया है, गाम बरगी रीस नहीं मिलेगी कड़िया। मतलब थम नू चाहो कि मैं डांगरां गैल डांगर रहूं? मेरे पे काम कोन्या हो बस, मन्नै लास्ट बार कह दिए डांगर बेच दो। तो और बातां छोड़, जा दो घूंट चा की बना ल्या। हाँ, चाह तो मैं बना दूंगी, पर मेरी बात पे गौर करियो थोड़ी। कोई नहीं, सोचां, लिया जा, चाह बना ल्या। आज बेरा ना किस तरह करड़ी करड़ी बोले यार, पहला तो कदे ना बोली। बेरा ना किसने कान भरे इसके, आण दे इसने, पूछांगे एक बार। लो चा, बिस्कुट भी ले आई मैं। बिस्कुट नै छोड़ दे, चा चा पीनी है। तो मेरी बात पर गौर करी के? हाँ करी, अर मन्नै सोच्या भी। सोच्या भी? के सोच्या फिर? मन्नै एक बात सोची, आज तक तू न्यू कोनी बोली, आज इस तरह क्यूकर बोली है तू? ल्यो, ये कौन सी बात होगी? तो इब तो अपने बालकां के बारे में सोचना चाहिए। इब तो अपन काट ली जिंदगी अपनी, 3 साल हो गए। तेरे किसी ने कान तो नहीं भर दिए? पागल हो रहे हो, मेरा कान कौन भरेगा? और मैं किसी की मानू हूँ? मन्नै भी न्यू सोची है कि अपना बालकां का भविष्य बन जाएगा, शहर में चले जावांगे, गलियां में अड़ै हांडते फिरेंगे नहीं तो अड़ै गामां में। मेरी बात सुन, सरकार बदली करण की कह रही है, के बेरा अम्बाला आवे, के बेरा सिरसा आवे। एक बार उसकी बाट देख रहा हूँ मैं, के बेरा ऑटोमेटिक ही शिफ्ट हो जाऊँ आपां। मन्नै बेरा है, कित्ते ना बदली होणी, आड़ै ए रहणी है, अर हमनै आड़ै गामां में धक्के खाणे हैं। धक्के क्यों खाओगी? और के है, धक्के खाणे हैं, आड़ै डांगरां में डांगर होई रहो। मेरे अरमान कद पूरे करेगा? ब्याह के ल्याया जब तो नू कहता, बड़े बड़े सपने दिखावै था, नू कर दूंगा, नू कर दूंगा। ईब कदे तू ले गया शॉपिंग करवाण नै? अपणा आप ए बता दे खुद ए। तो तेरै कमी किस बात की इस घर में है, नू बता। हाँ, मेरै किसी कमी कोन्या, मानू हूँ मैं। सारा दिन इसमें डांगरां में डांगर मिली रहूँ हूँ। एक तेरे माँ बाबू की सेवा करी जाऊँ बस, नौकर बणा के राख राखी हूँ। तो तेरा वो तो फर्ज है, घर का काम करना और माँ बाप की सेवा करना। मानू मैं, माँ बाप की सेवा करना मेरा फर्ज है, पर मेरे भी तो कुछ अरमान होंगे, वै भी तो पूरे करने होंगे। अक आड़ै चार दीवारी में मारणी है मन्नै घोट घोट के? मारदा कोई कोनी, थोड़ा टाइम दे, इंतजार कर, सब कुछ ठीक हो जाएगा। कितना करै, नू बता दो, कितना करै? 3 साल हो गए। ईब के बिजली पड़गी फिर, ईब? बस नू मान ले बिजली पड़गी, शहर में रहणा तो शहर में रहणा, मेरी जिद्दी है या। मैं आड़ै घर का धंधा करूँ कोन्या। ले, तेरी बातां चक्कर में चा ठंडी होगी, ले जा इसनै। हाँ, तो मेरी भी बात सुन लियो इबे। मन्नै एक बार कह दी ना, तो कह दी, मैं इस घर में 1 मिनट ना रहूं, मन्नै रहणा तो शहर में रहणा है। ताती कर ल्या दिए। इसके तो किसी नै जरूर कान भर राखे हैं भई, जदे इतनी ताती बोलै है।